नमस्कार भैया, प्रणाम। रउआ सभी के छोट भाई सागर संदेश कुशवाहा के तरफ से प्यार भरा नमस्कार। आज बहुत खुशी के बात बा कि आज हमनी के एगो चैनल क्रेडिट भइल बा, जो चैनल के नाम बा SDR भोजपुरी कॉमेडी। यह चैनल से रउआ लोगन के बहुत अच्छा से अच्छा भोजपुरी कॉमेडी रउआ लोगन के देखे के सुने के मिली। और जो भी हमारे गाना आई, कुशवाहा जी के सॉन्ग चाहे जो भी सॉन्ग आई, ऑल सॉन्ग जितना भी हमारे सॉन्ग आई रउआ लोगन के सबसे पहले इस चैनल पे इन्फॉर्मेशन मिली कि हाँ हमार ई सॉन्ग आज रिलीज होखे वाला बा, चाहे कल रिलीज होखे वाला बा। तो रउआ लोगन इस चैनल के सब्सक्राइब करी और बेल आइकन के बटन दबा देम लो, और लाइक कमेंट शेयर जरूर करी लो। और एगो बानी हमार भोजपुरी कॉमेडी करे वाला घोपचन बाबा, आई वहाँ से रउआ लोगन के मिलो आओ तनी सुनी कुछ। अरे भैया, हमहू बानी हो जवन संदेश भैया कहल हवनु। इनकरा गाना के आइडियो होके चाहे वीडियो होके, ये सब SDR भोजपुरी कॉमेडी पर देखे के मिली। जानतनी आ एकरा के तनी बेल आइकन दबाई, ठीक बा। अगर अंगूठा से ना होखे तो लाते दबा दी। हम जा तनी जामुन के गाछ पर आम तूरे। बस भैया, बहुत बहुत धन्यवाद इतना भर खाती। और हमनी के चैनल के रउआ लोग आगे बढ़ाई, ये चैनल के सब्सक्राइब करी, लाइक करी, शेयर करी, कमेंट करी और बेल आइकन के बटन दबावल नहीं भूले के। बस बहुत बहुत धन्यवाद भैया।